एक दिन, सिर्फ एक दिन यूट्यूब में सर्च करके देख, सीजी कॉमेडी चैनल। ओखर जरूरत नहीं है काका, वो चैनल बहुत फेमस है, ट्रेंडिंग में आते रहिथे। सही बोलेस बेटा। जय जोहार संगवारी हो। आज से आप मन ला हंसा के ठेका मैं लेत हूँ, लेकिन ओखर बर आप मन ला वीडियो ला पूरा देखे ल पड़ही, बीच में छोड़ के मत जाहू। हेलो, कोन बोलत हस? पप्पू पान ठेला वाला बोलत हँव साले। पान सुपारी अउ बीड़ी के 60 रुपया उधारी बाँचे हे। काला चिन्हबे साले? हथत्तन साले जयराम भैया उसी के फीस उधारी मांगत हस। हमन ला अपन राज्य के सुरक्षा भी करना हे अउ दुश्मन के खात्मा भी। त हथियार का होना चाहिए? टुनटुन मौसी के लड्डू। नहीं, ऐसा कुछ नहीं, गैस का। अपन घर के खेत ला नींदे बर कोन कोन जाथो, बताओ। मैं तो नांगर जोते ल जाथों। भग रोगहा। सीधा वाले बात, नो बकवास। हाँ, सुन ना भाई, ते कौन कौन से प्रकार के टट्टी खाथस? मैं भाई हर प्रकार के टट्टी खाता भाई, मुस्सू लेड़ी, टट्टी, कुकुर लेड़ी, सब भाई 56 प्रकार के खाता। हमेशा अइसने होथे साहब, गाय के गोबर ला घलो नइ छोड़े सारा चंडाल बइहा मन ह। हमेशा मोर गाय के गोबर ला चोरी करके बेच देथे अउ पइसा कमाथे सारा मन। मैं काय करहूँ गरीब आदमी। अतेक रात को मैं तोला इहाँ काबर लाहूँ? दारू गांजा पियाए बर लाहस बे साले बेवड़ा, लेकिन एक बात सुन ले, मैं तोर मार दूहूँ या फिर मैं मर जाहूँ, लेकिन नशा नहीं करूँ साले। आ मार बेटा, गोल्लर भी लाहस मारे बर। अगर मोर नांगर जोते पइसा मन नहीं मिलिस, त मैं तुमन ला काट के रख दूहूँ। बोरे बासी म चटनी ह तबाही लागथे, एकदम मस्त। मुहा झरे, मुहा झरे, मुहा झरे, मुहा झरे, दे पइसा दे। हथौड़ी नाचे देन बे। मुहा झरे बराबर लागे मोला, दे महू ला पइसा। आई, 1 तारीख को तो परस बोर्ड में मड़ई हे या, मोर याद भुला गे रहिसे। लेकिन कइसे जाहूँ मैं, मोटर गाड़ी बर पइसा नहीं हे। मोर डउका रोगहा कंजूस हे, चल तो लेग दव घलो नहीं कहाय दाई। अरे तो साला रे। अरे जम से टट्टी लागत हे। कते डहान जाओ साले, दिखत नहीं है सेप्टिक वेप्टिक हा। पेट गुड़गुड़ गुड़गुड़ करत है साले हा। एकदम, एकदम अस्कट लागत है, पैंट वैंट भुचक दे, लेना देना हो जाए साले ला। ए टूरी, बाहिर बट्टा कते डहान जाथे? भाग रे रोगहा। ठीक है टूरी, तो लगी तब जान। मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन खेती किसानी रोजी मजदूरी वाले हरे। काम धाम के चिंता तनाव में पूरा दिन निकल जाथे। त मोर वीडियो ह रात में मलहम के काम करथे। त आप सबसे निवेदन हे, मोर चैनल ला सब्सक्राइब करके सपोर्ट करो।